सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार, सबको सेवा और माँ शक्ति मनोरथ पूरी करे। तो भाई, एक टाइम द्वापुर में अत्याचारी राजा बड़ा हो गया कंस, और एड़ा एड़ा कई राजा हा, कंस हो और शिशुपालो हो, जरासंध हो, ए एड़ा लोंठा जको कोई राजा हूँ दबता कोनी, ओंगी मतलब मौत कई री कृष्ण भगवान हूँ लिखोड़ी, तो कई री मौत जरासंध री भीम रे हाथ हूँ लिखोड़ी। पण ए कृष्ण रे अवतार टाळ ए मरण आळा हा कोनी। जना कंस अके अत्याचारी, जना कंस की बहन ही नैनी देवकी, तो देवकी री शादी वासुदेव रे हाथे शादी धूमधाम हूँ शादी कीवी, बड़े प्रेम हूँ शादी कीवी। कंस की देवकी छोटी बहन ही, बहुत बड़ो प्रेम करतो, बहुत ही, और वासुदेव ही बहुत बड़ो प्रेम हो, भाभी ही, एर वासुदेव रे हाथे शादी कर दी। वासुदेव रे पहली पत्नी ही, बींगो नाम रोहिणी हो। एर ओने ब्याव विदा करन रुको, बी टेम रे मो आकाशवाणी हुई के कंस सावधान, के इस देवकी के गर्भ में पुत्र होगा, वो ही तेरे वंश को नाश करेगा। सावधान रही, ये देवकी रे आठवों गर्भ में पुत्र होई, वो तेरो वंश को नाश कर दे। जना कंस तो एकदम वो तो काळ जड़ो हो, तो बीने कोई दया तो आती कोनी। तरवार काढ़न देवकी ने मारण ढूको। बी टेम में वासुदेव आडा फिरिया विंगे। वासुदेव कह्यो, देवकी हूँ तो तेरे डर कहीं है नी। इंगे गर्भ हूँ बोई अजे आठवों पुत्र होई, तू इने क्यों मारे? आ तेरी बहन है, एर तू नरक में पड़ जी, एन इने मत मार। एर तै हूँ ए वचन करूँ, जो इंगे पुत्र जलमी, वो तने हूँ सुप्रत कर दे। वो सुप्रत थे कर दे, पण मने के विश्वास आवे? जना बिन मारने तो वासुदेव रे कहने हूँ छोड़ दीवी, पण दोयों ने ही पकड़न कैद में बंद कर दिया। अब बिन देवकी रे एक पुत्र होयो, मारनो हरू कियो, दो होया। जना वासुदेव कह्यो, तने आठवें हूँ डर है, ओने बिचारों ने क्यों मारे तू? ए मारा बैठा रहण दे। फिर आठवों होवे बीने मारी। पण बिन मोनी कोनी, कह्यो के आठवों ने ही मने मार सके। बिन से तो पुत्रों ने मार दिया। हातवों देवकी रे गर्भ में बलदेव रो गर्भ होयो और जलम 7 महीना होया। जना रोहिणी मिलण ने गी पति हूँ, एर वो भगवान री कुदरत हूँ रोहिणी रे गर्भ रे मो आयो। कंस ने कह्यो के गर्भपात गिर गयो, मतलब गिर गयो 7 महीनो बालक। जना कह्यो पहली मेरे डर हूँ के गर्भ गिर गयो। वो रोहिणी रे गर्भ जन्म लियो, बींगो नाम है बलदेव। बहुत बली हो, एन बहुत ही राक्षसों रो खेखाल कियो। कृष्ण ही बलदेव हलो कियो राक्षसों रो खेखाल। तो के भाई कृष्ण रामचंद्र जी मानो और विष्णु देव मानो, एन बलदेव वो हागी लक्ष्मण शेष नाग रो अवतार हो। तो वो बिन जग्या छोटो हो और इन जग्या भगवान हूँ आराधना कीवी के मैं छोटो हो जना थे दुख भुगतियो, हूँ कर कहीं को सक्यो नहीं, हमके मने मोटो भाई बनाइयो। बी कारण हूँ भगवान मोटो भाई बनाइयो। हवो बेटा, हातों ने हो गया है, अब हमें आठवों होनो है। बामणों ने पूछ्यो, हमके तो के हमके वो बालक जलम। एर कृष्ण भगवान रो भादरुए री आठम अंधारी रो आधी रात रो जलम होयो। आधी रात रो जलम होते ही एकदम एड़ी होई जको पोरातियों होरातियों ने हेंगों ने नींद आई। एर वासुदेव ने कहे, आकाशवाणी होई के देखे कि ई सबड़िए में ले जा, एन माता यशोदा कोटे छोड़िया। एर माता यशोदा रे आज ही हमें एक पुत्री हुई है, अभी पुत्री ने लिया। जना वासुदेव सबड़ियो उठायो तो बे ताला जगह खुल गया है, एर पोरातियों ने नींद आई रही है। वासुदेव बिण जिग्या हूँ लेन होया रवाना, माथे आधी ने जल रात। एन यशोदा रे एक ने छोटी बच्ची हुई है नंद जी रे। एन बिण जिग्या आडी गंगा जमना बही, ए गंगा जमना 16 देती माथे उणी बहण ढूकी जना भगवान देखियो के हमें तो वासुदेव ने डुबो दे, जना पग सबड़िये में काढ़ गंगा रे, जना गंगा ढबगी और गंगा प्रकट होन आशीर्वाद दिया और वासुदेव ने कह्यो, सेका जो परा, एन पासे ही थारे सेका आवरा, मार्ग दियो और दो ही पाए होई जो बो अंगे तो बो कृष्ण जी रो पग, मतलब, हमें खोले तो मैं पवित्र हो जियो, मारो पाप लागोड़ो है तो बो ही झड़ जे। वासुदेव गया, एर बेत कृष्ण भगवान ने तो छोड़ आया, ए छोटी बच्ची होई जके देनी माता यशोदा रे, नंद जी रे, बा ले परी है जो इन पासा रवाना हो गया। एर पासा आया जेते बे पोराचिया बियो ही हुता है, बे बियो ही ताला खुला है। एर पासा ले जार मो बैठा न भरसो बस काड़ बंद हो गया है, ताला आडा आया रहा है। एन बा कन्या कूकी न हैंग पोराचिया जागी। पोराचिया जाग्या, अरे के आपोने तो नींद आई री, एन टाबर तो जलम गई। एर जना पोराजिये पतो लगायो तो के कन्या हुई। कंस राजा ने खबर कीवी, एर के पुत्र हो गयो, जलम गयो है आठवों औलाद। एन कंस आयो, उन्हें पूछ्यो, रे भाई, हेंग कहता के पुत्र हो या पुत्री कितूं आई? तो के भाई, भगवान री कुदरत है। तो किणी कह्यो, ई पुत्री हूँ कड़ो डर है, इने छोड़ दे। वासुदेव और देवकी बिंगा पग झालिया कंस रा, एन आ बिचारी कन्या है, इने छोड़ दे। ते पुत्र होया मारा, बे तो खत्म कर दिया, एन ई कन्या ने बैठी रहण दे, आ तने की मारी। जिते किंगे बिंगे एड़ा राजा होवे, बोंगे मंत्री भी एड़ा ही होवे, दुराचारी। तो किणी कह्यो के आई एकदम में काल बिण खत्म कर दे ही, एन खत्म कर दे। जना कंस राजा पग झाल न ऊंची कीवी, ज्यों ही हाथों में सूटन चढ़ गई ऊंची। एर ऊंची चढ़ परी शक्ति रो रूप धारण बीने कंस ने कह्यो के तने मारणियो बेत गोकल में बैठो है, एन तू कहे कि नहीं मार सके, एन बो हमें तने खत्म कर ही, वो जीवतो बैठो है। एर कंस रो माथो ठणकियो। मैं बो बेत कीकर गयो, कीकर होयो, वो तो भी कंस ने कहीं ठा है कोई नहीं। पोरातियों ने धमकावे, कोई तो आदमी आयो तो कहे तो कोनी आयो कोनी। ताला दियोड़ा, कुंसियों, ताला लगायोड़ा तो बात कोई मानण जी बात ही कोनी। जना कंस उन्हें एक मारण कारणे बहुत प्रयास किया कृष्ण भगवान रा, पण कृष्ण भगवान तो भगवान रो अवतार हो, 16 कला लेन जलम्या, तो कृष्ण भगवान तो कद मरण आलो भी हूँ। एर आखिर ने एंगो अत्याचारियों रो नाश करण ने आया हा, एर कृष्ण भगवान तो नाश कर दियो। एर धर्म री स्थापना करी। तो कृष्ण भगवान ने पछे घणा हा अत्याचारी, तो वो कृष्ण महाभारत रो युद्ध मतलब कृष्ण भगवान ही थे हमजो रचायो हो। कृष्ण भगवान तेवड़ाल तो वो युद्ध नहीं हुआ, पण कृष्ण भगवान रे तो वो युद्ध कराणो की है कि एड़ा एड़ा राजा तो धके कुलजक आवे हो, बी टेम रे मो बे बहुत अन्याय करे आल लोठा हा, एन कुलजक रे मो दूजोड़ी जनता कमजोर होवाल। ई कारण हूँ कृष्ण भगवान वो महाभारत रो युद्ध रचायो। ए हेंगी कृष्ण भगवान रा ही खेल हा, एन कृष्ण भगवान री कला ही। एन सब भाइयों को राम राम। आज कृष्ण जी रो दिन है। एन वीडियो शेयर करियो, सब्सक्राइब करियो, लाइक करियो, और हमारी भी मदद करियो। आगे आगे शेयर करो, वीडियो कम चल रहा है, आप हमारी मदद करियो, हाथ जोड़न बेनती है, और आगे शेयर करियो।